हूं आपका मेज़बान शब्बीर अहमद। नाजरीन, अभी हम डिस्ट्रिक्ट पुलवामा के पांपोरा टाउन में मौजूद है और आपको बताना चाहेंगे आज साफ़रान हार्वेस्टिंग का सीज़न चल रहा है और आपको बताना चाहेंगे हमने यहाँ के लोकल्स के साथ बात की और जानने की कोशिश की कि पिछले साल से कबल इस साल कितना ज़्यादा जो है कि साफ़रान यहाँ पे देखने को मिला है। हालांकि अगर हम कहें तो पिछले साल काफ़ी कमी देखने को मिली थी साफ़रान। नई रोजान चंदहरा पंपोर पतमिस वरियस पे रूद वूद अत मौका पे तो तम द्रो पतम वरी ठीक यूस पे ये गई 2-5 रेत बारिश पेनस तो यह रुको पथ यह हेक नीरित क्या अत आये नम बोरवेल स्केब आये मगर यह गई फेल यमो कोर अत कम कहें यमो बन बोरवेल पवेल तो सग दुक कहें कुछ जाए अगर यमो सग दीचो हद से सहनी कनालन ट्राई खतर जमींदार करहन अत नाल मत शुबारे यह इलाका तहसील पांपोर सोरी लगभग अत मज तहसील पांपोरस में लगभग 60% अथ पे हुकामस यह अपील अगर यम बोरवेल बे करहन चालू सग वग गह बे जिंद यह कि अगर ये आज बारिश पे क्या यह गह खत्म बे अगर आज वो बारिश वारिश पे आइंद रोज तो थोड़ा बहुत ठीक आज गोस आसन सग वग अगर आज ये रूद बे अगर क्या पथ सह नेर पोश थोड़ा बहुत नेर बे मगर अत पे कहें तो सिर्फ गसान आबच प्रॉब्लम कह मत गसनी रूदी आज गई 5 रेत मज खपेम तो सह आंचन दोन बोन आज गई वो 2-5 रेत पेनस इसलिए गो यह फेल।